देई तो लइका ह कि लइकी ही हो एकर लइका हो कोई बा हो हो उधरिया कहाँ बाटे हे देबाई आओ कौन है ना कि जात तन की खेतवा पे आलू के खेत तन की मन कोड़े करला थोड़ा ही देर में ना आ कोड़ के हम आवत तन तू खाना दाना बनावो आ बनाई हो अपन बना ली हो तो अपन आराम करी हो ठीक ना। हाँ ठीक बा जाई आप दिन रात लगल रहेलन काम धंधा में तनी हमहू जाई बाहर बाद में बनाए घर के नहीं खला देखी दुआरा पर का कुछ बिगड़ल काम धंधा देखत बिगड़ल बाकी ऐसा बिया रे एकर मुंह देखल पाप बटुए या एकर रोज रोज मुंह देखल हमनी के पाप बाकी आवत या हमनी के कामों सुफल नहीं के भीतर का जी अम्मा जी हमरा हमेशा का ऐसे बोलत रही ना भगवान के गलती भाई हमार हाथ में बा कि हम मतलब माटी के बना ली ही बताई काया गवाया होत नहीं रे का अगवाई कुछ मतलब हम अपन घर द्वार से आवत नहीं जात नहीं तब हमारे तो बाहर ही निकलल मुश्किल हो गल हम का करी बुझाते नहीं से हमनी के भी काया होत नहीं और बाल बच्चा बता हमरा और बाल बच्चा से जुड़ाएम का बताई आई तू बता बची ने आवत ना बता रे हफ्ता बाटे तू का दे बाजी ना का हो गल बच्चा ची बताओ तो हमनी में का गलती बाटे का काल बानी के मुंह देखल पाप बाटे सब तो हमन के घर द्वार छोड़ दे जाना ठीक है बा बोल रे बोले तो मतलब हम का कहल जा हमन के ताना मारते के केवल मुश्किल हो गया अब तो जनाते नहीं खे कि का करी हो आदमी का ना करी हो हैं सुबह हो गई तो बुढ़िया जी उहे मुंह से शब्द निकल रहा आ हई एगो चाची वाली उनकरा मने कहतो ना बुझाइल कि लइका सामान बना से हम का कहतो नहीं सुनो तलू हो कहो का कहत नहीं रवा गईनी का हो गल बा बोल से का तनी वो अम्मा जी बाहरी हो जी वो गईनी बाहरी या कानी के जाता नहीं तनी मने घूम के आई घूम के तनी मन फ्रेश हो जाई ता कतना हमरा के बोल लगली कि बजिनिया के मुंह देखिला त हमर दिन खराब हो जाला हई हो जाला कतना हमरा के बोलत रहली है इतना ताना मारल जरूरी रहला उ लोगन के बताई रोगे अरे हम तोहारा के दुख कहीं के अपन दुख कहीं बताओ अबे हम हूँ आवतर नहीं आहू एगो चाची रही हूँ चाची का सवेरे गोई नहीं तो एगो आजी रही हूँ कहते कि देखा है बजावा बझनियन के देख कि पारा पारी निकलते रहता ना से यानी कि कल से घरवा में कहीं भगवान बाल बच्चा नहीं खन देत नु खातिर निके कतना बांझी ह यो कतना हमरे के दुख जाने के सुनावे लन कि का कोई तो घर वाला ताना मारते बड़न बहरी वाला लोग ताना मारतड़न हे भगवान कहाँ बड़ा हमरा खातिर बैठल आंख मुन के यही के चलते तब भाई हमन के अलगो को ध्यान सकी ई नहीं इनके लइका फैका होई हां आ इनके के मुंह जिया से तो मैं धनवा दौलत या ले लेहल जाई ठीक ना। अब सुन एगो काम करब का कर जी अब जा तनी मनी औरी छूट गोल बटे आराम कर हम आवत तनी ठीक ना। अब जाए तो का को सही के ना बाटे वो सही अपन का करे हमनी के तो बनावे के थोड़ी ना बता सब भगवान के हाथ में बड़ुए अब जब भगवान चाहिए उहे न होई इहे आदमी के जनाई बुझाइते तो आदमी बोली तो हैं बोल ना का कही हो ठीक बाबू सही ठीक बा जाइन जब काम बाम जातनी खाना ना बना ले जात तन की बात ठीक ना। हम वहां के अब देखी बोललिए त हम वहां के ना कुछ करे के मन कइला हमरो जंदे चोट हेजा ना लगता हो हेजा चोट लगता बताओ आज भगवान हमनियों के ऊ अगर कोइले रहता त आज हई दिन ना देखे के मिली तो ठीक बा जा तनी मनी रहल खेतावा तने छोड़ देही छोड़ चालू वाले बो दिया अब का कह जाए तो जौन सुने के मिलत गांव घर में तन बढ़िए बाटे कोनो बात नहीं के लइका ह कि लइकी ही हो एकर लइका हो कोई बा
सुनता के लइका लइकी सुता के गोइल बा बताओ न अति को कोमल लड़की के है घाम में बिग के आदमी के न कहाँ गोइल बा न जना त कोई के ना हो चलो जना त भगवान हमारा औरत के कोख से ना दिहन तो एगो धरतियो माई के कोख से एगो हमारा के बबुआ मिलन अब इनकर के पोसल पालन कइल जाई कितना खुशी के बात बाटे आ दिल में उतना खुशी बा कि मैं संसारे हमारा के मिल गई चल बबू चल तोहरा के एकदम अपना अपना लइका नियर तोहरा के पोस पालब हो बबू चल चल अब काम ना करो का सुंदर भगवान रचना रचले बना चल तनी बबुआ के लेके जय हो भगवान हमनी के भाग किस्मत जगा दिले भगवान इहे हमनी के एगो दुख करल ह ओहो दुख से तू भरपाई को दिले भगवान चल खुशी मिल गेल हमरा के आज हो हैं हमके तो सब खुशिये मिल गेल आज देखो ना भगवान के माया लीला केहू नहीं खे जानत कोई के सुनत तलू हो कहो बालू अब देखो ना का एगो लियाइल बनी है देखो है ई काजी किन कर लइका ह किनकर लइका ह दीदी देखो तो किन कर लइका लेके आई बनी लइका कोई के नहीं खिले के आई हाँ। गोर ने खेतवा कोड़े आ जान जा के हमनी के जन उसका डड़वा रहल ह हां वही जे लेके सुतावर ह आ हम बोलत तो कोई बोलबो ना कोई ह तो हम कहनी चलो हमरे के तो भगवान दुख भुजिए दिया ना आयो भगवान हैं? तारा के हम हाथ जोड़ के प्रणाम करतानी देखता हमर गोदी भगवान भर देलन हमर दुख सारा जाय दो बुझता हमनी के लोग बाजिन कहत बाजिन के गोद भर गई हैं अरे एक काम करे ना जाई ना दूध ले आई लेकिन भूखाई हुई देखी तो सूतल बा लड़के बा ना अब के कब के लइका उजरल ह तो पूछनी है ना केहू के अब ओइ कोई बोलबे ना कोई ह 10 मिनट हो जाए चिचिएबो सुनी कोई केहू के कहा मत अब काम के हमार लइका हम अपन समझी के हमारा धरती माई हमरा के कोखले में पैदा कैले बानी ठीक बा बा हां क्यों? ले जाओ कोई सेवा पाया थी कर ठीक बा नमस्कार प्रणाम हम पूजा वर्मा आप सबके पैर छू के प्रणाम करतनी देखने के मतलब हमनी के बाल बच्चा नहीं खे हो तब लोग ताना मारा ताड़न की बांझी है तब देखी अगर इस समय तो अपन हाथ में बा ना भगवान के हाथ में बा तब ऐसे ना करे के चाहिए केहू के दुख ना देवे के चाहिए अब दुख बुझे के चाहिए तो हमरा देखी भगवान एगो लड़का दे दिले बाड़ा ना हम इनका से खुश बानी इनका के अपन लड़का बना के रखा नमस्कार प्रणाम हम गोविंद विद्यार्थी देखी जा हमनी के कॉमेडी के नाम बा वीआईपी कॉमेडी वर्ल्ड जौना के आज हमनी के वीडियो के ये थी भइल ह कि एगो छोट बच्चा कोई के भी होके आज वो जब बोलनी ही कोई ना रह तो ओकरा के लिया के अपन अपना लेनी आ कोई के देखी ना होला तो ऐसा शब्द ना बोले के आ ये वीडियो के देखी जा गौर से देखी जा मन लगा के देखी जा आ हमनी के चैनल के सब्सक्राइब लाइक और कमेंट में लिख के बताई जा ये वीडियो से दी विदाई अगला वीडियो में फिर मिलल जाए जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।